नपुंसक व्यास बनबो का हमारा कहते हेलो हेलो तनी साहब जिंदा क दिए एकरा के काहेला केटली से चाय ढार के कप में दे तनी भैया ए महाराज कप काहे बर्बाद कर कप अनेरे नो जिया के कइले बानी केटलिया के टोटिया सब जना के पछवा सटा दिए कहीं कप चाय शुरू हो जाइलो काका ईमानदार बोलो बहुत डेढ़ कप के नहु ना पिए एक कप अंदाज भाई लोग के बराबर पिएला लोग टोटिए से टोटिए भूलवा ली लो हो गई भैया हो गई अब जाई रहो जा जा मुरली मनोहर धरोहर धरमवा के ए जी धर्म के दिया ना बुताई ल जाता आ गीता के ज्ञान तीता लागत बलोगवा रहिया धर्म के सबका सोहाता जी पाप बा सवार हार होत बा सच्चाई के अझूठे के लहरन बसगर पता खा भगतान तो धर्म के बचाव जल्दी आवे विधाता चलिए अब ध्यान दिहल जाओ के करा के धांग दिहल जाओ धांगे के नहीं का ध्यान देवे के कने धांग देवे के ना हमारा तो बुझल धांग देवे के बा बड़ा सुंदर सुंदर गीत संगीत महान आत्मा प्रदूषण परदेसी प्रदूषण बुआ जतना तार गीत संगीत बा उससे स्वच्छ विचार केहू के ना होई प्रदूषणे फैले ऐसे तार नाम प्रदुमन परदेसी ना होके प्रदूषण परदेसी रही सब मर्द पागल प्राणी हुआ तू अच्छा सुमिरन हमहु गवनी हन अरवा सब देखनी हा मैया के वंदना पचरा से लेके हनुमान जी के वंदना गणेश जी के वंदना बुझाई ना कि हम वंदना करतन लेकिन जब शुरू कइले हां कठघोरवा के नाच आ संगे संगे मौगपन आय हाय हाय गोदवाला हो कहता रोशन भौजी गोदवाला मतलब कि अगर हमारा के
हमरा मेहरारू के भौजी कहत रह त एकर मतलब हमरा के तू भैया मानत रह ठीक बा ठीक बा ठीक अगर हमरा के भैया मानत रह त हमरा एह नाते तारा के बबुआ कहल फर्ज बा प्रदुमान ए प्रदुमान तू गावत रह एकर मतलब कि तू स्वीकार करत रह कि तार उम्र छोट बा तब मान नहीं के ना तार उम्र सोचहु खानी अभी छोट बा बहुआ बड़ो बुचिया है बबुआ अभी काहे कि भले घूमल बारो मार्केट में घूमत रह लेकिन अभी लड़ी बुद्धि तार नहीं खेगे ना जय दिन मैच्योर हो जाइबो जय दिन लड़ी की बुद्धि खत्म हो जाई सोचे के शक्ति हो जाई समाजों में तू उठल बैठल बाड़ो बाकी हमरा बुझाता लुहेरा के समाज में खाली लुहेरा कोनो बड़ बुजुर्ग कोनो शिक्षित कोनो ज्ञानी प्राणी के साथ में अगर बैठल रहता तो तहार ई हरकत ना रहे आज सुमिरने में हई हई ना कर राम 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 छी छी हई अंगुरी के प्रयोग के करेला मौगा हई अंगुरी में 5 गो अंगुरी होला न हाथ ए सब के पांचों के 5 गो काम हई बड़ा अच्छा जगह पे उठेला जब कोनो रवा नीमन काम करम न तभी कहे कि डन वेल डन सुपर ई तबे उठेला सुतला में ई केहू लगवा लेवे ठेपा तो 2-4 काठा घोसाई हो जाए हई जवन अंगुरी ह ई छतरी ह ई मर्दा के काम में आवे आन तान के बात निकली है अपने मौगा तले हमरो के मौगा के फेर में लागल बाड़े आए हम मौगाइले तो धरम कमरिया फाड़ दे रिस्पेक्ट से बिहेन रिस्पेक्ट नहीं करे सर हई दुगो के बताओ नी अब चले के बा हे आरी से हई अंगुरिया के काम का ई लइका सब प्रयोग करेला कहां स्कूल में ट्यूशन में कॉलेज में जइहे सब ज्यादातर छोटका छोटका लइका बा मैडम जी से कहे से मैडम जी छुट्टी हां लगातार रहरी में ढुकी लघु शंका करेला हई हो बड़ा स्वच्छ अंगुरी है इसे जीवन साथी के प्रतीक होला एही अंगुरिया से सिंदूर कइल जाला एही अंगुरिया से चंदन कइल जाला ई बड़ा नीमन जगह करी उजोला अब बचल एगो जवनी मौग साहब प्रयोग करत ओकर काम का हो हई हई एकर काम ये हमरा के बेरी बेरी आके काहे कहत हो काहे रवा सब सोचनी इनका कहे के मतलब बा नो ए हो हम ओही में के हई चलो होने लगा दो हम शुरुए से गोदने गोदेला के संगे रह के तनी मीठा हो गइल बानी हां हमरा से गोदने गोदवाओ आ एकरा बाद हमरो मनवा भर ना दहन चल पैसा दे